अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां तव्हांजो मेज़बान जुमो जोगाड़ी। असां जो प्रोग्राम आहे उहो जेको आहे प्रोग्राम मुख़्तलिफ़ असां तज़िया कंदा आहियूं ऐं मुख़्तलिफ़ शयुनि ते रिसर्च कंदा आहियूं। अॼु जंहिं असां अॼु पंहिंजे प्रोग्राम में जंहिं शख़्सियत खे घुरायो आहे उहो कंहिं तारीफ़ जे लाइक़ु ई न आहे, पर असां हुनखे लाइक़ु सम्झी हिते घुरायो आहे। साईं जन जो तारीफ़ करण खां अॻु में तव्हांखे ॿुधाईंदो आहियां त साईं जन अंग्रेज़ी अमेरिका मां जेके वाशिंगटन मां सुबुह जो अख़बार निकिरंदी आहे उन में साईं जन लगातार 12 साल कमु कयो आहे। उन खां पोइ जेको आहे 15 साल जेको आहे BBC ते ख़बरूं पढ़ियूं आहिनि, तमामु घणी जाखोड़ कई आहे। ऐं उन खां अलावा CNN जेको चैनल आहे अंग्रेज़ी उन ते बि साईं जन इलाही सारो वर्क कयो आहे। ॿाहिरि अलॻि केतिरनि आउट कंट्री में अफ़गानिस्तान जे जंग जे दौरान साईं जन उते हुया ऐं अफ़गानिस्तान जे पूरी जंग खे उन्हनि तमामु घणो वेझो ॾिठो। जॾहिं उसामा बिन लादेन खे शहीद कयो वियो हो त साईं जन उते पाण मौजूदु हुया ऐं जंहिं महिल उसामा बिन लादेन खे गुसुल करायो पियो त हीअ पाण उते ओॾी महिल साईं जन मौजूदु हुया। सॼी सूरत अफ़गानिस्तान जी साईं जन जे साम्हूं आहे। अफ़गानिस्तान जी जंग छो लॻी, कीअं लॻी, तालिबान जेको आहे सो ओवरटेक कीअं कयो ऐं जेको अमेरिका जी फ़ौज वापसि कीअं वई, उन ते बि साईं जन जी तमामु घणी गहरी नज़र आहे। उन खां पोइ साईं जन वापसि पंहिंजे सिंध में आया। साईं जन तमामु घणियूं जेको सो आला नसुल जूं जेके बसर जूं जेके आहिनि ॿिज उन जूं हिते खणी आया। मार्केट में इलाही सारा जेके बसर जा नसुल आहिनि, मिर्चनि जा हिते खणी आया। काफ़ी ज़रात ते कमु कयो आहे साईं जन। उन खां पोइ साईं जन हींअर जेको आहे सकरनि जेका सिंध जी जेका मजमूई सूरत हाल आहे, जेका अस्पतालुनि में दवाउनि जी खोट आहे, उन खे तमामु गहरी नज़र सां ॾिठो आहे साईं जन ऐं रिसर्च कई आहे तमामु घणी त आख़िर छा वजह आहे जो सिंध जूं जेके अस्पतालूं आहिनि उहे तबाह हाल आहिनि, माण्हुनि खे दवाऊं न पियूं मिलनि, माण्हू तमामु घणा परेशान, एतिरे हद ताईं जो 5 रुपया वारी सिरिंज अस्पताल में मौजूदु न आहे। आख़िर ॾोहो कंहिंजो आहे ऐं छो नथियूं सिरिंजूं माण्हुनि खे मिलनि, आख़िर वजह छा आहे? उन जे लाइ असां अॼु पंहिंजे प्रोग्राम में तज़िया निगार ऐं तमामु जेको आहे सो ॿाहिरि मुल्कनि मां घुमी फिरी वरी अची सिंध में आयो आहे पाण ऐं अचण साण ई जेको हुननि सिहत ते कमु कयो आहे, तमामु घणी जेको आहे सो हुननि सिहत ते रिसर्च कई आहे। असां जंहिं शख़्सियत तव्हांखे मिलाईंदासीं असां सां गॾु अॼु मौजूदु आहे सिंध जी अहम शख़्सियत भाड़ियो ख़ान असां सां गॾु हींअर प्रोग्राम मौजूदु आहे। असीं हुनखे वेलकम कंदासीं। वियो साईं, वरी त तव्हांजी वॾी वॾी महिरबानी जो तव्हां क़ीमती वक़्तु कढी असांजे हिन प्रोग्राम में आया ऐं असांखे टाइम ॾिनो। वॾी वॾी महिरबानी। तव्हां काफ़ी मुल्कनि में ॿाहिरि विया आहियो, अफ़गानिस्तान में तव्हां विया, उन खां पोइ तव्हां सिंध में आया आहियो, तव्हां इलाही सारो वर्क कयो आहे, कमु कयो आहे। हर शइ खे तव्हां जेको आहे सो तमामु हिकिड़ी गहरी नज़र सां ॾिठो आहे। वरी तव्हां सिंध में आया आहियो, हीअं तव्हां मजमूई तौरु सिंध जूं जेके सरकारी अस्पताल आहिनि तव्हां हुनजी विज़िट कई आहे, तव्हां अस्पतालूं ॾिठियूं आहिनि ऐं उन में तमामु घणी जेको आहे सो हींअर बद खां बदतरीन हालत थींदी आहिनि अस्पतालुनि जी। ग़रीब जेके मिसकिन अबोज माण्हू आहिनि उन्हनि खे दवाऊं न पियूं ॾिनियूं वञनि, त उन जे बारे में तव्हां अस्पतालुनि जी विज़िट कई आहे। हींअर ताज़ो जेको आहे सो तव्हां कल्ह तालका अस्पताल सकरन जी बि जेका विज़िट कई आहे, उन जी मजमूई जेका सूरत हाल आहे अस्पताल जी, उन जे मुतलिक़ तव्हां अस्पताल कीअं ॾिठो, तव्हां कीअं पिया महसूसु कयो, उते कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं खोट हुई जेको, ऐं इन खोट जो ज़िम्मेवार आख़िर केरु आहे? मां आहियां तुंहिंजी नज़र में। साईं मूं कोन त चयो। असल में आऊं काफ़ी मुल्क घुमियो आहे। जेका हिते बेहयाई आहे उहा किथे कान्हे। ॿाहिरियां मुल्क चवंदे मटियारी चवंदे, दलेल देरो चवंदे, दड़ी मंसी चवंदे ऐं हेॾा सखर चवंदे, लाड़काणो चवंदे, टोटल ॿाहिरियां मुल्क मां घुमी आयो आहियां। पर जेका हालत हिते जेका आहे सकरन में तव्हांजे में, छा चई थो सघिजे? सुई न आहे, हिकिड़ी सुई न आहे हिते। मथे जे सूर जी गोरी आहे उहा बि हिते न आहे। ऐं मां ॾिसंदो पियो अचां जेको हिन इंटरनेट ते, फेसबुक ते, सोशल मीडिया ते काफ़ी माण्हू हिते झोलियूं फंड करे दवाऊं वठी ॾेई आहिनि। आख़िरी उहो पिनण वारो ढंग केसि ताईं हलंदो? ज़िम्मेवार केरु आहे सर? ज़िम्मेवार त हिते जी आवाम आहे न सर। आवाम वारी ज़िम्मेवारी कीअं थींदी? आवाम ज़िम्मेवारी इन लाइ त जॾहिं हेॾो ज़ुल्म ॾिसे पई, हेॾी बर्बादी ॾिसे पई, छो हिकु नथा थियनि? छा करणु घुरिजे आवाम खे सर? तव्हां जो इन में तमामु घणो जेको तजुर्बो पाए ऐं तव्हां आवाम छा करे सर?
सर अच्छा माण्हू परे परे खां अस्पताल में अचनि था ऐं अहिड़ा माण्हू बि अचनि था जिन वटि किराए जा पैसा बि न आहिनि ऐं अस्पताल में अचनि था हुनखे डॉक्टर नथा ॾिसनि जेकॾहिं डॉक्टर ॾिसनि था त स्टोर ख़ाली पिया आहिनि मेडिकल स्टोर माण्हू खे दवा नथी ॾिनी वञे आख़िर माण्हू छा कनि छो था अचनि दवा जे लाइ छो था अचनि जॾहिं अताई डॉक्टर आहिनि प्राइवेट सेंटर आहिनि ओॾा नथा वञनि अच्छा तव्हांजो मक़सदु आहे त सरकारी अस्पताल में न अचनि जॾहिं आहे कुझु कोन जॾहिं सॼी ख़बर आहे दुनिया खे त सकड़ हा इंटरनेशनल जॾहिं मां अमेरिका डोनाल्ड ट्रम्प सां वेठो हुउसि त बि उते मूं इहा ख़बर ॿुधी त जेको आहे हिते इलाजु कोन्हे ऐं इहो आउं सदियुनि खां ॿुधंदो पियो अचां को एॾो वॾो मसइलो ई न आहे को इशू ई न आहे हिन में तव्हां अस्पताल तहलका अस्पताल सकड़ जेका तबाही किनारे ते पहुतल आहे इन खे छा करणु घुरिजे तव्हांजे नज़र में तव्हां माशाल्लाह तज़ियान घर पायो छा कजे माना अस्पताल खे एॾो अमिलो पाए किरोड़नि जूं पघारूं पवनि डॉक्टर बि आहिनि उन खां अलावा जनरेटरनि जो तेल बि खपियो थो वञे बिजली न आहे माण्हू परेशान हेॾी सारी बिल्डिंग ठहियल आहे इन जो छा कजे तव्हांजे नज़र में इन बिल्डिंग में हाणे त या त पोल्ट्री फार्म खोलिजे कुकड़नि जो या त वाड़ो खोलिजे या त रेस्ट हाउस करे छॾिजे हिनखे ॿी त कम जी कान्हे का तहलका अस्पताल आहिनि सर जेकॾहिं इन तव्हां माशाल्लाह तजुर्बो आहे तव्हांजो जेकॾहिं इनखे शादीयाल कजे त तव्हांजी नज़र में कीअं लॻंदो अस्पताल में ॾिसो त शादी हाल इहे ख़ुशी जा मौक़ा आहिनि इहे शयूं हिन खे जेको आहे जुगाए चई सघिजे थो तव्हां माशाल्लाह ज़हीन था लॻो मूंखे पढ़ियल लिखियल था लॻो त इहे ख़ुशी जूं शयूं हिते कोन थियूं छो जो हीउ मरहलो अहिड़ो आहे हिते कारोबार करे सघिजे थो वाड़ो खोलिजे जीअं वाड़ो वॾो खोलिजे को हितां जो मुक़ामी माण्हू या को वॾो कारोबारी इंटरनेशनल हुजे बर्फ़ जो कारखानो लॻी सघे थो वॾी प्रॉपर्टी आहे उते तव्हां वॾो माल रखे खीर खपाए सघो था पूरे सकड़ खे खीर फ़राहम करे सघो था ताज़ो ख़ालिस इलाज न आहे तव्हां ॿी का शइ खोलियो जंहिंमां माण्हू खे रिलीफ मिली सघे रिलीफ इहो ई मिलंदो जॾहिं खीर खाईंदा ऐं ताज़ो खीर मिलंदो इंसान जॾहिं हुनजे पेट में ताज़ो खीर वेंदो त इंसान बीमारी कॾहिं सॉरी सर जी त खंघि छॾियो न तव्हां कंटिन्यू कयो तव्हां खंघि छॾियो न मूं खंघि छॾियो हाणे त कोन्हे न सर हा त सवाल इहो आहे जी सर सवाल तव्हांखे जवाबु मुंहिंजो आहे ठीकु आहे सॉरी मुंहिंजे तरफ़ां सॉरी सर वाड़ो जेकॾहिं खुले थो त पूरे सकड़ खे पूरे सिटी तहलके खे ताज़ो खीर पहुचंदो त खीर जेकॾहिं हिते सकड़ जे पूरे तहलके खे मिलंदो ताज़ो त उहे बीमार कोन थींदा जे बीमार थींदा सॉरी सर किरोना त करे न सर ख़ौफ़ आहे तव्हां कंटिन्यू मां ॿुधायां सर नाज़रीन ॿुधे पई तव्हां कंटिन्यू कयो जी सर त खीर ताज़ो पहुचंदो त जॾहिं आवाम बीमार थींदी जी सर तव्हांजो मक़सदु आहे अस्पताल खे माना जेकॾहिं मेहूं न आहिनि त वरी खीर सही आहे सर माना वाड़ो खोलिजे तव्हांजी नज़र में वाड़ो खुलणु घुरिजे या पोल्ट्री फार्म खुलणु घुरिजे जी सर केरु कंदो सर इहो अस्पताल खे केरु विकिरो कंदो केरु खपाईंदो नीलाम केरु कंदो इहो कंहिंजी ज़िम्मेवारी आहे हितां जा चूंडियल नुमाइंदा हितां जा जेके सियासी समाजी हितां जा कारोबारी जेकॾहिं इहे दिलचस्पी रखनि था त वाड़ो खोलनि जी कंटिन्यू कयो सर त मां हिकिड़ो किताबु लिखियो हा तव्हांजो किताबु 32 में ओ genuine of use covering of the difference and the title of the nation hospitals बिल्कुलु सर मूं पढ़ियो अंग्रेजी ॻाल्हाईंदो हुउसि हींअर हिते विसरी विया तव्हांखे विसरी वई आहे का एॾी वॾी ॻाल्हि न आहे नथी अचे असांखे अंग्रेजी विसरी विया तव्हां अंग्रेज़ खे वरी कहिड़ी सिंधी थी अचे जी सर बहरहाल इन जो को मसइलो न आहे चवण जो मक़सदु इहो आहे त हिते मूं हिकिड़ो किताबु लिखियो 1932 में त नंढी लेवल ते माण्हू वाड़ा खोले वेठा आहिनि माना वॾे पैमाने ते खोलणु घुरिजनि हिते जेकॾहिं सॼी बिल्डिंग में जेके अधु पोल्ट्री फार्म थी वञे कुकड़ियुनि जो अधु वाड़ो थी वञे बर्फ़ जो कारखानो हले
रेस्ट हाउस थी वञे त मां सम्झां थो त शहर में हिकिड़ो सुठो कमु थी वेंदो। हज़ारे माण्हू बेरोज़गार रोज़गार सां लॻी जेके बेरोज़गार जी सर सॉरी रोज़गार सां लॻी वेंदा जी टू बी कंटिन्यू सर जी माना तव्हांजी इहा माना तव्हां इहा रिसर्च कई आहे सॉरी नाज़रीन तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त तमामु घणो जेको आहे सो तज़िया निगार बहितरीनु जेको असां हिन पूरी जेको वर्ल्ड जी रिसर्च कई आहे उन खां पोइ पाण सिंध में आया सिंध में हिननि तमामु घणी रिसर्च कई आहे अस्पतालनि ते ताज़ो साईं जन बाड़े ख़ान साहिबु तलक अस्पताल सकरली जेका विज़िट कई आहे उन विज़िट मां हिननि अंदाज़ो लॻायो त मरीज़नि खे को बि रिलीफ नथो मिले हिन जेको आहे सो गवर्नमेंट खे ऐं हितां जा जेके कारोबारी माण्हू आहिनि उन्हनि खे हिकु सलाह ॾिनी आहे त जेकॾहिं अस्पताल खे बंदि करे तव्हां अस्पताल खे विकिरो कयो उते मेन जा वाड़ा खोलियो पोल्ट्री फार्म खोलियो बर्फ़ जा कारखाना खोलियो त तमामु घणी हिकिड़ी जेका असां आमदनी अची सघे थी ऐं हूअं ई अस्पताल में माण्हू खे जेको आहे सो रिलीफ नथो मिले साईं जन जी वॾी महिरबानी साईं असांखे तव्हांजी वॾी महिरबानी हिकु चकर ॿीहर आई शैल बी थैंकफुल टू यू यू कैन कमिंग इन माई प्रोग्राम सो आई एम गुड नाइट सी यू अगेन ऐं इनशाला वरी ॿिए कंहिं प्रोग्राम में तव्हांखे ज़रूरु असां दावत ॾींदासीं तव्हांजी वॾी महिरबानी तव्हांजो पंहिंजो क़ीमती टाइम सी लाइ पंहिंजो महिरबानी करे जॾहिं वञो पंहिंजी कुर्सी पंहिंजी खणी वञो सर महिरबानी